सोनोटेक कैसेट्स। हम ऐसे पूत करें करतूत, पिताजी कहते हैं, अकड़ में रहते हैं। हम ऐसे पूत करें करतूत, पिताजी कहते हैं, अकड़ में रहते हैं। पिताजी कहते हैं, अकड़ में रहते हैं। मेरे दिल नै कर ग्या घाल यो तेरा प्यार सब्बो। मेरे दिल नै कर ग्या घाल यो तेरा प्यार सब्बो। कौन है तू? तू कौन है? मैं मनोज हूँ। मैं मोहित हूँ। बहुत मारे करूँ मैं, मैं खुराक दे दूँ। अच्छा? हाँ। कहीं नजर ना लग जाए। चल बैग उठा और स्कूल जा। भाभी। हाँ, के है? भाभी, कुछ पैसे दे दो। मेरे पे ना हैं पैसे, तेरे भाइयों पे होंगे। तम ही देने हो तो दे दो, नहीं तो मैं ऐसी ही स्कूल चली जाऊंगी, पर उनते तो बिल्कुल ना मांगू। जब तू ना मांग सकती उन पे पैसे, तो मैं कैसे मांग सकूं? या बात भी तो सोच। पता ना ऐसे कौन से बुरे कर्म करे जो भगवान ने इस कैद में गेर दी। न कहीं आ सकती, न कहीं जा सकती। भाभी, तुम तो जल्दी अपना खिलता चेहरा बिगाड़ लो, तुम तो हंसती अच्छी लगो। अब नू तो बताओ बड़े भैया, रामफल की जमीन का के करना है? करना वरना के है, अगर राजी ते माना राजी ते, नहीं तो हम गैर राजी ते भी मनाना जाणे हैं। आनाकानी करण लगा फेर। अरे तू कैसी बातें करे कदी कदी। वो हमारे सामने आनाकानी करेगा वो? अरे सुसरे की जमीन तो जागी जागी, गांव से बाहर काढ दूंगा। पराणे में देर कर दी साले ने। मुझे तो पहले ते पहले ही पता है, म्हारे डर से भाग गया दिखे गांव छोड़ के। क्यों बड़े भैया? अरे सुसरा भाग भी जाएगा तो जमीन के अपनी गेल ले जाएगा? हाँ भैया। अरे जमीन तो यहीं रहेगी। अरे आ तो लिया ससुरा। अरे अब कांप क्यों रहा? हम तुझे सटक थोड़ी जांगे। अरे नीचे क्यों देख रहे हैं? हमारे मांई देख। सूधा खड़ा हो जा ना। अरे हम तेरे ते ही कह रहे। अरे तुझे कई बार समझा लिया हमने, फिर भी ना बड़ती तेरे दिमाग में ये बात। सुन ना रहा। प्रधान जी, जो जमीन थारे नाम कर दी ना, तो मेरा पूरा परिवार भूखा मर जाएगा। अरे बावळे, तेरे से सारी जमीन थोड़ी मांग रहे, हमें वो बांगर वाली जमीन दे दे। प्रधान जी, उस जमीन में ही तो बढ़िया फसल होवे, वो जमीन आपको दे दूंगा तो मेरा क्या होगा? जब तेरे ते कह दी कि वो जमीन चाहिए तो चाहिए। प्रधान जी, मैं थारे हाथ जोड़ता हूँ, मेरा कुनबा भूखा मर जाएगा। तू ऐसे ना मानेगा, तुझे खुराक देनी पड़ेगी, तभी भरेगी तेरे दिमाग में बात। दो इसे खुराक। अरे रुक राजवीर, मार साले को। अरे कैसे ना करता है तू, हैं? हैं? सुन, अरे कैसे ना करता तू? सुन ना रिया? हैं? अरे दियो रे लठ। हैं? हैं? छोड़ दो प्रधान जी, मर गया रे। अरे, छोड़ दियो रे। अरे प्रधान जी, प्रधान जी, मुझे माफ कर दो। प्रधान जी, मुझे माफ कर दो। माफ कर दो प्रधान जी मुझे। अरे, मुझे छोड़ दो प्रधान जी। प्रधान जी, अरे, अरे, मर गया। अरे, प्रधान जी, छोड़ दो मुझे। मर गया। अब आई तेरे दिमाग में? हाय, मर गया रे। भर गई तेरे दिमाग में? हाय, मर गया। देगा ना देगा जमीन? हाय, मर गया। हाय, मर गया। हाय, मर गया रे। हाय, मर गया। हाय, मर गया रे। प्रधान जी। हाय, हाय, छोड़ दो। हाय, मर गया रे। हाय, मर गया रे। हाय, हाय। राजा ना आया क्या अभी तक? जी, वो बस अभी आ ही रहा होगा। अबे रहन दे, रहन दे, तेरे से नहीं कही जावेगी ये बात। अबे जो बात तू कह सके है, मैं ना कह सकता उस बात को? हाँ तो फिर क्या बात है, कह के दिखा। ले सुन। आसमान में से लड्डू गिरेंगे के, तभी बोलेगा क्या? यू बात ना है। यू बात ना है तो फिर की बात है? अरे मैं तो भूल गया, तू ही बता दे। अरे तू तो कहने ते पहले भूल गया, तू कहवेगा क्या? मैं तो, तू ही बता दे। ले तो सुन। बताइयो, लेकिन धीरे धीरे। अरे मैं तो आराम ते कह दूंगा, पर तुझे तो तेज तेज कहनी पड़ेगी। ले तो सुन। पीतल के पतीले में पपीता पीला पीला। ले, तो तू अब कह के दिखा। पतीले में, पपीते में पतीली पीली पीली, पतीले में पतीली पीली पीली, पतीले में पतीली पीली पीली। अरे रहन दे, रहन दे, तुझसे ना कहा जाएगा, खामखा जोर लगा रहा। सही कह रहा है भाई, ये बड़ी टेढ़ी बात है यू तो। भाई मड्डू। हाँ भाई खड्डू। अरे राजा इधर ही आ रहा, देख भाई। हाँ, आ तो रही है। अब ये वाली बात इससे पूछेंगे। हाँ, सही है, सही। चल, चल। हैं? भैया हट जाओ, जान दो मुझे। एक तो पहले ही देर हो रही है, ऊपर ते तम रोक के खड़े हो गए। जाने तो एक शर्त पे देंगे भाई। कैसी शर्त भैया? अरे घबरा क्यों रहा? हम तुझसे ऐसी वैसी शर्त नहीं लगा रहा जैसी तू जान रहा। और कैसी शर्त लगा रहे हो भैया? बस एक बात कहनी है तुझे। किससे कहनी है? अरे किसी से ना कहनी, जैसी हम कहवें वैसी कह दियो और चला जाइयो। तो जल्दी कहो। अरे इतना उतावला क्यों हो रहा है? पहला आगे की शर्त तो सुन। आगे भी शर्त है? कहो भैया, के बात है? शर्त यू है, जो बात हम कह रहे हैं, अगर तू ना कह सके तो तू हमें रिक्शा में घुमाओगा। वा भी कहो भैया, के बात है? तो सुन, पीतल की, तू बोल। अभी कह दूंगा भाई, तो ले सुन। पीतल के पतीले में पपीता पीला पीला, और यो बात अब तुझे दो बार कहनी पड़ेगी। बस या बात कहनी है? या तो मैं अब कह दूंगा, पीतल की पतीली में पपीता पीला, पपीती, पपीता पीला पीला पीला, पपीता। हार गया, हार गया, हार गया। अबे भूंडी शकल के, जल्दी बैठ, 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 बैठ। चल, चल, चल। ओए, ओए, चल, ओए। फेर किसी दिन घूम लियो भैया, आज तो मुझे जाण दो। अरे जाण दे? ऐसा कैसे जाण दे? शरत हारा है तू, अब तो तुझे अपना रिक्शा में घुमाणा पड़ेगा, हैं? तो तम मानो ना। ना जाण दे, जब तक हमारी मर्जी ना होवे। हाँ, चल, हाँ, हाँ, चल, हाँ, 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 चलो, चलो। मजा आ गया। आज अगर प्रधान जी मेरे से देर होणे की बात बूझेंगे, तो मैं तो सूधी सूधी बता दूंगा। अरे, क्या बता देगा तू? कहता के, न्यू ही कह दूंगा, खड्डू मड्डू ने ना आण दिया। हैं? सारी बात बता दूंगा। देख लेंगे तुझे। अरे, इधर आना। अरे, you time है तेरे आणे का? अरे, जब तू यहीं देर करके आया, तो स्कूल कब पहुंचावेगा इसे? तेरी भी किसी दिन रामफल की ढाल ठुकाई करनी पड़ेगी। दिख रहा ढंग मुझे। रे भाई मड्डू। हाँ भाई खड्डू। राजा तो बड़ी जल्दी आ लिया रे। अरे दूर हो ले, प्रधान की बहन आ रही है। उई, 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 चल, चल। रे भाई मड्डू। हाँ भाई खड्डू। राजा चौधरी की बहन की गैल ले पूरे मजे रहा भाई। हाँ यार। हैं? देख, रोज स्कूल लेके जावे, स्कूल से घर भी लेके आवे। अरे चुप हो जा, मरवावेगा के? अगर प्रधान के किसी आदमी ने देख लिया ना, तो हमारी लाश कुत्ते खाते पावेंगे। ओ यार, ऐसी जगह तो मैं होना चाहिए। अबे तेरी तो, अबे तेरी तो। ए जी। हाँ बोल। एक बात पूछूं थार ते? पूछ। लोग पढ़े क्यों हैं? शहर जाके बड़ा आदमी बनने की निया। तो तम भी शहर जाओगी? हाँ। अपनी गैल मुझे भी शहर ले चलियो तम। क्यों? जब तम शहर चली जाओगी बड़ी बन के, तो मैं तमें रिक्शा में लेके जाया करूँगा। तमने कुछ बताया ना। चुप, चलावे ना तू रिक्शा। एक तो देर ते आया, ऊपर से यहाँ आके मेरे सिर में दर्द कर रहा, बकर बकर करे जा रहा है। चुप ना चला जाता तेरे ते। जी। तेज चला ले इसे, के बिल्कुल टुल्लक टुल्लक चला रहा। हाँ भाई, तेरे ते मना करी ही पाणी देणे को। खेत पछेता होण लग रहा है, पाणी ना दूंगा तो मेरी फसल मर जावेगी। तने बहुत बोलिया, अब हमें भी बोण दे। ना प्रधान जी, ऐसा ना करो, मेरा तो यो खेत है, यो आपने ले लिया तो मैं कहाँ जाऊंगा? अरे सुसरे, प्यार से कह रहा हूँ तो मान ना रहा मेरी बात। अरे समझाइयो इसे इसी की भाषा में। आए, आए, मर गया। प्रधान जी नहीं, प्रधान जी मत मारो, प्रधान जी मर जाऊंगा। बचाओ, बचाओ। क्यों रे, अब तो समझ में आ गई होगी तेरे। आज के बाद खेत में पाम न रख दिए, कुत्ता। चलो। बस, चलो। राम राम जी। राम राम भाई, राम राम। क्या करें भाई, पानी के भी तोड़े हो गए। क्यों भाई, क्या हो गया? म्हारे गाम का भी बुरा हाल है। पता ना के होगा। यू और न्यारा दुख हो गया सुसरा। पहले तो प्रधान कुछ नहीं कराता, नल और खराब हो गए। अब तो भाई यू ऐसी रहेगी। ऐसी क्यों रहेगी? प्यासा मरना है के? और के करें, प्रधान कुछ करावे ना, हमारी गुंजाइश ना। गांव के खड़ंजे सब टूटे पड़े हैं, जगह जगह खांचा हो रहा है। वो नहर बनवाई ना, वो भी अधूरी पड़ी है। 3 साल हो गए और सारा पैसा हड़प कर गए। अरे तुम पैसे हड़प करने की बात कर रहे हो भैया, वो तो जमीन भी सारी की सारी हड़प कर गए। और कितनों की जमीन, भागमल की जमीन हड़प कर लई, रामफल की जमीन हड़प कर लई, और उससे पहले जाणै कितनों के खेत हड़प कर लिए। मैंने यू कद कही कि वहां जाके जंग छेड़ दो? और क्या सोच रहा तू? हम जानबूझ के शेर की मांद में चले जाएं? तू तो हमें मरवाने के चक्कर में है। मेरा यू मतलब ना था जो तुम समझ रहे हो। एक बार चल के अपनी परेशानी उनके सामने रख के देख लो, थारा के घिस जावेगा। ठीक है भाई पप्पू, चल एक बार और देख लें, पर बात तू ही करियो। ठीक है।